लेकिन बात ऐसा है कि जब आप लाल साड़ी और लाल बिंदी लगाते हैं तो माँ कसम एम्बुलेंस नजर आते हैं। जब साड़ी कर बात हो तो साड़ी वाला शायरी को छोटा सा हो चाहिए। छोटनाथ जी, उप छोटू जी, what are doing man, any problem? चश्मा लगाइए ना, क्या नाम है? फिर सुबह हमको मत कहिएगा मामा आंख लाल हो गया, आंख बात थूर दीजिए कह के। नहीं ना कोई दिक्कत? कहे ना कि जब आप लाल साड़ी और लाल बिंदी लगाते हैं तो मां कसम एम्बुलेंस नजर आते हैं, और एम्बुलेंस तो घायल को ले जाता है लेकिन आप डायरेक्ट घायल कर जाते हैं। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अंतिम दौर होवी, अंतिम पेशकश होवी, उकर बाद गोठिया वाला ही सूरज कुमार जी कर दुगो गीत, उकर बाद फिर से हमारे गोठिया वाला ही हमरे कर डांस का दौर में। धन्यवाद। चलू एक बार फिर से प्रेम दिया सुर सर का चल ग्रुप कर साथ जोड़े लागी हमारे मान मिसेज चिंता देवी जी कर खूबसूरत आवाज के साथ। धन्यवाद। गुलाबी साड़ी कर फरमाइश है बाबू लाडोर मुस्कान कर सारा ग्रुप अगर तैयार हो गए तो थोड़ा सा मंच में आवे। देखो हाँ, ये गुलाबी साड़ी कर एक्टर महोदया बाबू लाडो और सारा इनकर ग्रुप आज अपने मन कर बीच में मौजूद है। गुलाबी साड़ी में हमारे यह डांस मन यह डांस कर रहे हैं बाबू मने, बहुत सुंदर अपन कला के सजा है और अपने मन कर दुआ धर्म से आज 6-7 मिलियन गेलक गाना कर, बहुत खुश कर बात है। दर्शक भाई बहन से इतना प्यार और दुलाल मिलेला तो अच्छा लागेला। और चलू भाई एखन जे गीत हुए लागी है, एखन चलू जे कि आज कर जे गीत एखन चले वाला है, मेन हीरो और हीरोइन हमरे कर साइन स्टार उर्फ लाडो, यह मने हका एक बार जोरदार इवन कर नाम से जोरदार ताली होवे चाहिए एक बार। और गायिका हमरे कर बीच में मौजूद भी हैं साथ साथ। चलू आज के साथ ओरिजिनल वाला गीत, ओरिजिनल वाला डांस कर साथ ही वाला गीत हुए लागी। धन्यवाद। जोड़ा थी फिर से मिसेज चिंता देवी जी के। धन्यवाद। तो कभी प्रेम दिया के भुलाई के रखे, दिया कभी बूझ नहीं सकेला। यह प्रेम के देवब कार्यक्रम तो हमरे मन के लेके आवी एकदम ओरिजिनल ओरिजिनल आदमी के। देखो ओरिजिनल डांस कर रहे हैं, ओरिजिनल हम गाई। गुलाबी साड़ी लाली लाल रोड में चोना धकड़वा, क्या बात है। बात है।